ए जा बोला अब रोड हमरे के भूल जाए। अरे भूल जाए कि होना लेके भूल जाए। अरे बात पूछ लगा है रोवत रे और जीवन हवा अरे केने कब लेके ढूले के फिर स्टेज के नीचे। अच्छा नीचे ढूले के तो छोड़ देला है इसे हमरा पूछे के पड़ला। स्टेज के नीचे चाहे पीछे ले जाके एक केला वाला बात तो केला में पूछे के चाहिए। पूछल जाला का कहता रू बोलो ए जा हमर माई बाबू तोर माई बाबू मर गल करे ये कोयल बड़े थे ना बाबू का माई बाबू हो ए जा बोला हमर माई बाबू दूसरा जगह शादी सेट कर देले। ए आदमी से अरे भैंसा से आई भैंसा से तो परान बची। तहर शादी से तो वादा कइले रहलो कि कबू भूलब न फिर शादी तक एकरा से पूछ के सेट कइले बोल ए जा हमर मजबूरी बा। ए तोहर मजबूरी बा एना जरूरी बा रे कथि करे बतिया के माई बाबू के पगड़ी के ख्याल रखे के बा। माई कहिया से पगड़ी बने लगल हो जहिया से कर माई चूड़ी बेचे लगल खियो। अच्छा यहां ध्यान देखे तो पूजा खइले बा गैस बनैले है ध्यान ना लबर मत करलो एकरा लगे मजबूरी बताबे हमरा लगे आइल बे तो जब तहरा जाही के मत तो फिर आखिरी संदेश ही सुनावे खातिर का जरूरी लोग चल जाला प्यार के भुला दे तू ओमे के थोड़े है हम बर्दाश्त ना होई त बर्दाश्त कर लेती लेकिन नैलू हो काहे खातिर बताओ ए जा हम इतने कहे खातिर नहीं नु कि कल बारात आवता तो का करी आ जाई आइला पूरी खाइला बोलाव ना चले तोरा भी खाई बा। अरे चा भेब काथी रे मलाई बरो जा लड़कियां छोड़ के गइल भी लड़का कहता जा तरु तो जा लेकिन एगो हमरो ख्वाहिश बा तू अपन मन के ख्वाहिश पूरा कइलू तो हमरो मन के ख्वाहिश पूरा करो प्यार कहला के नाते लड़का कहता आखरी आज ना सता क्योंकि दिखने में लगती है हीड़ की तरह और खाने में लगती है खीर की तरह दिल में चुभती है तीर की तरह और एक दिन छोड़ के पागल कुत्ता आवारा बनाकर चली जाती है गलियों में फकीर की तरह। अरे हम नहीं जननी तारी दिल तोड़ा नहीं जीना तू गई चल हमरो दोसर खाल शरीर के रोवा कहिए रोवा तो ढेर जगह होला ते कौना रोवा के कहला शरीर के रोवा कहिए तो मार के फाड़ दे बाला छोड़ दिए। अरे के हम नहीं जननी तारी दिल तोड़ा नहीं जीना तू गई जा करू तो जा लेकिन एगो आखिरी इच्छा बा सब पूरा दे लुई हो पूरा दे तू तनी मने नहीं आज भर दुनिया में हमके सुता लए जा चली जइबू धर्मदेव सिंह यादव जी एक कार्यक्रम के जेकरा हमारी अध्यक्ष वाली अध्यक्षता के पद निभार होल बानी बार बार प्रणाम करो अध्यक्ष साहब के भोलेनाथ सिंह करना करो पूजाई और पद प्रतिष्ठा दोनों बरकरार रहे। एक ट्रिप 4 ट्रिप
ओर से ही पैसा ले ला